राम राम बेबे। सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। और बेबे, कितनी सुथरी कहाणी सुणावां। हाँ। एक वो था कंजूस। हाँ। पर बे कदे उ कंजूस धोरै भी राम जी जब साग के छिलके भी दे दे ना, हाँ। साग के छिलके दे और सोना देख। और तू देख, राम जी की माया, जो इसने दिवाणा होगा, वो तो जो भाग्य में होगा, वो मिल कर रहेगा, चाहे कोई किम्मे कर ले। और तबे एक बार एक बाणिया था और बड़ा कंजूस था। और तै कुछ दान नहीं करता। एक बार वो कथा में डिगर गया। इब कथा में तबे कोरी दान की बात बतावे, तो उन्हें वे बात अच्छी लगी। अच्छा। और तै न्यू बोल्या एक पंडित ताई, "पंडित जी, बात तो मन्नै बहुत सुथरी लगी। पर," बोल्या, "इब मैं तो घर में चीज देखूं ना, हाँ, तो सारी ये बर्तन की, के दूं?" कैसे? हाँ, और तो बोल्या, के दूं? हाँ, न्यू बोल्या, और सेठाणी दे देने। अक न्यू बोल्या, अक भाई, बोल्या, "न्यू बता दो पंडित जी, जो चीज ना बरतण की हो, वा भी दे सकूं हूँ।" हाँ। ये पंडित नै सोची, रै इतना कंजूस सै, देखां इसके हाथ तै किमे छूटणा शुरू हो जा। हाँ। चाल इसकी भर ले ना तू, हाँ। हाँ। न्यू बोल्या, "हाँ भाई, जो घर में फालतू चीज पड़ी हो, वा भी दे दिया करें।" बोल्या, "अच्छा।" वे उन्हें लाया विचार, ज्यां कै हाथ लावे, बोल्या, "या भी काम की चीज सै, काम आ जाएगी। काम आ जाएगी।" फिर वे वो वा सब्जी काटे थी। हाँ। तो न्यू बोल्या अक हो, ये सब्जी के छिलके हैं, कति बेकार। हाँ, बेकार है ये भारी। हाँ। हाँ। और चून छाण्या, तो बोल्या, "यो छाण भी बेकार सै।" हाँ। तो पंडित ताई बोल्या, बोल्या, "मैं सब्जी के छिलके दे दूंगा, हाँ, और यो छाणस दे दूंगा।" हाँ। पंडित भी घणा स्याणा था, न्यू बोल्या, "कोई बात ना, तू ये दे दिए। तेरी इच्छा से वे दे। हाँ, और मैं तेरा संकल्प कर दूंगा, हाँ, अक यो रोज ये छिलके और छाणस देवेगा।" हाँ। बोल्या, "ठीक सै, ले जाया कर।" वे पंडित आवे रोज तड़के अर ऊका संकल्प कर देवे। हाँ। और वे वो छिलके और वो छाणस ले जा। ले जा। और ले जा कर अर गायां नै चरा दे। हाँ। और तो वो भी काम आ गया, और न्यू कहवे, "तन्नै बहुत दान करया, हाँ, तन्नै बहुत दान करया।" हाँ। अक देखां यो किमे शुरू कर दे। हाँ। और तै बोल्या अक इब सेठ हो रहा राजी। अक कूड़ा गेरण जाया करते, वो भी पैंडा छूट गया। हाँ, और? हाँ, और तै बोल्या अक एक बार के होया, वो पंडित नै तो आण दे, और ऊके छोरे की बहू थी। वे वा एक बिल्ली थी उनकै, रोज ले, कदे दही में मुंह दे जा, कदे दूध में दे जा। हाँ। तो ऊकी सासू बोली, "कांई तेरे तै के इतनी रुखाळ भी ना होती, तन्नै शर्म ना आती, रोज जूठा करवा दे हो, तैं कई सुणा दी।" हाँ। कई सुणा दी, तो बहू कै उठ्या छो। जब वा बिल्ली आई ना, एक फट्टा पड़्या था, और बे वो बिल्ली कै दम मारया उ बहू नै तो। हाँ। और वा बिल्ली थोड़ी सी बेहोश सी होकर लोट गई। हाँ। थी वा बिल्ली बड़ी मगरी स्याणी। मगरी बिल्ली तो मरै कोनी। हाँ, दड़ मार गई वा, हाँ, लोट गई। तब उड़ै पंडित खड़्या, बोल्या अक हो, बोल्या, "बिल्ली मार दी, तुमने तो बिल्ली मार दी।" न्यू बोल्या अक अरे सहज बोल, हाँ, कोई सुण लेगा, और बिल्ली मारे का तो बहुत पाप हो है। और इसका कोई इलाज बता। बोल्या अक, बोल्या, "मैं के इलाज बताऊं, थारी तो तीन पीढ़ी नरक में जाएंगी। एक तो पाछली रे, एक अगली रे, बहू तो जावेगी।" इब उन्नै सोची, तेरा भी आ गया नंबर। हाँ। और तै बोल्या अक, "बे मैं तो के बताऊं, किमे पतरा ए बतावेगा।" तो बोल्या अक, "चाल तो घर नै, तेरे घर नै चालूंगा, अड़ै किमे इलाज बता दे।" तबे वे वो तो हो लिया ऊकी गैल गैल। तो पतरा उन्नै दो चार कागज न्यून न्यून पलटे, अक ईका दान तो करवाणा ए करवाणा। हाँ। पलट के बोल्या अक सेठ, बोल्या, "लिख ले सामान।" अक के? अक 1.25 मण तो चणे की दाल, हाँ, 1.25 मण चावल, हाँ, और 1.25 मण बूरा। सारी कसर काट दी। हाँ। अरे बोल्या, 5 किलो घी देसी। देसी, हाँ, गाय का वो भी। और बोल्या, लास्ट में और बोल्या, कपड़े। ये इतने कपड़े। लास्ट में बोल्या, अर बोल्या, या जो बिल्ली मरी है, हाँ, इसके बराबर की सोने की बिल्ली। हाँ, इतने तोल की। हाँ, जब थारा पाप बोल्या, इसने तुलवा ल्याओ। उन्ने सोची के रा कितनी क बार होगी। हाँ। न्यू बोल्या, आड़ू मैं बनवा दूंगा और पूरी बिल्ली बनवा दूंगा और ओड्डा बनवा दूंगा। तू कुकड़ा म्हारा पैंडा छुटा दे। हाँ। अर तै बेबे बनवा ल्याया। इब पंडत तै बेबे सारे सौदे नै अर ले गया। हाँ। अर तै ले गया, तै वा बहू नै गाल बकै सासू। हाँ। ए बोल्या, इसी कुलच्छनी आई थी म्हारे तै, ए म्हारा घर लुटा दिया, म्हारे घर में कुछ ना रह्या। अर तै पंडत हंसे। बेबे बोल्या, ना, बोल्या, इसी कुलच्छनी, आ कुलच्छनी भी इस बिल्ली नै ठा कै तै फेंक दे, या मरी पड़ी। बे बहू नै तो जुकर बिल्ली ठाई, बिल्ली तो छुटा कर। बिल्ली तो गई डक्का, अर तै पंडत तो हंसे, न्यू बोल्या के देख, बोल्या, जो किस्मत में हो, हाँ, यो दान हो करे यात्रा, जो राजी खुशी दे दे, अर तै थोड़ा थोड़ा करे, जब भी घणाए हो जाए, पर तेरे घर तो यो इतना जाणा था। जाणा था। अर तै हो गया पाप मुक्त। हो गया वो तो पाप मुक्त। बेबे, या छोटी है, एक और इसे स्याणे की बताऊंगी। हाँ, तब एक बार एक साहूकार अर शिव के मंदिर में डगर गया। तो वो पैर गया घणे महंगे जूते। तो उसका के ध्यान, उका मंदिर में ध्यान नहीं, उका जूत्यां में ध्यान। न्यू कहवै के हो, इतने महंगे जूते कोई ठा लेगा। तो एक बेचारा बारणे आगे भिखारी बैठा था। अर तब बोल्या, अक भाई, तू मेरे जूते देख लिए, तन्नै तियाणा में 10 रुपये। हाँ, ध्यान रखिए। ध्यान रखिए बे, उसका धोरै धर गया वो। अर भीतर चल्या गया। इब दुनिया तै शिव शिव रट्टै, अर बे उका ध्यान क्यूकर चाल रह्या, ना जूत्यां में ना था, जूते तो उके चौकस हो गए थे। के कहवै वो, मतलब भीतर जाकर जब भगवान के दरबार में जावां हां, तो म्हारा दिमाग बदल जा है। बदल जा है, हाँ। वो के कहवै के भगवान, देखे नै, कोई तो इसे इसे महंगे जूते पहरे। हाँ। अर कोई बेचारा देख रुखाळ करे। तन्नै सारी दुनिया एक सी क्यों ना बणाई? अर कोई तो इब ये आड़ै ही कितने दान करे सै। हाँ। अर एक एक आदमी, एक गरीब आदमी रोटी मांग के भी ल्यावै सै। जब रोटी मिल रही है, हाँ। तन्नै सारे एक से क्यों ना बणाए? ए भगवान, तेरी लीला का मन्नै तै के बेरा, पर मैं तो उसनै है ना 500 रुपये दे के जाऊंगा, ऊ भिखारी नै आज। हाँ। अर तबे मन में सोचे था, आ गया, उठ कन थोड़ी देर पाछे आया तो उन्नै वो भिखारी ना पाया। भिखारी ना पाया, वे उसने सोची के बेईमाना कती नहीं। हाँ। अब कितै इधर उधर न जा रहा होगा, पाणी का पीवण भाई। तो कई देर खड़्या रह्या, बेबे ना पाया। आया ए ना, तो उसकै फिर जचगी, हाँ, जूते तो ले गया। अर तै उड़े तो वो नंगे पायां चाल पड़्या। रोड पर एक ये जूते चप्पल धर रह्या था। हाँ। बोल्या, ले चप्पल ले ल्यूं सूं, घर ताईं तो क्यूकर जाऊंगा? हाँ। अर तै बोल्या, भाई, मन्नै एक जोड़ी चप्पल दे दे। तो वो जब उसने चप्पल दी, तो उसने अपने आले जूते धरे देखे। बोल्या, भाई, ये जूते तो मेरे सैं। बोल्या, तू कित तै ले आया? न्यू बोल्या, कित तै ले आया करूं जूते बेचणिया? आवे हैं जित तै आवे हैं। बोल्या, ना भाई, कोई बात ना, पर तू न्यू बता दे, ये जूते तू कित तै ले आया? बेबे उसने एक दो बात ना बताई, फिर उसने दाब सी दी, अक मैं तन्नै पकड़वाऊंगा फलाण धकड़। तै बे उसने बोल्या अक ना, अर मन्नै तै ना एक भिखारी बेच के गया था। बोल्या, कै में बेच के गया? बोल्या, 500 में बेच गया था। अर तबे उकै तै हंसी छूट गई। हाँ। न्यू बोल्या, भगवान तेरी लीला, हाँ। 500 देण की तो मैं भी सोच रहा था, हाँ। पर मन्नै न्यू नहीं बेरा था, हाँ। अक यो किस बड़ घूम कर 500 रुपये लेवेगा। हाँ। जब मैं तो इसनै 500 रुपये दूं है, हाँ। अर तै वो इसके दान के, मेरा तो दान हो जाए, और इसके धर्म के, ईमानदारी के हो जाए। हाँ। पर इब इसके हो गए ये बेईमाने के। अर तै बोल्या ये भिखारी रहणे जोगे थे। हाँ, तो भगवान जो रचै, जिस तै जो दिवाणा है और जो लेणा है, वो उसनै मिलणा तो जरूर गा। पर ना, अपणी नीत ना खराब मत करो। जै थारे भाग्य में वो 500 का नोट था, तो वो ना लेके भाज जाए, तब वो दे। हाँ, वो भी मिले ही उसको। अर बे उकी नीत डिग गी, तब रुपये तो उन्हें 500 मिले, हाँ। पर उसका वो तो औरा तो खराब होया ना, चोर तो होया ना। और उसके जाणे थे 500। उसके 500 जाणे थे। और तबे इसका मतलब तो यो है कि नीत खराब मत करो, जो थारे भाग्य में है, वो चाहे क्यूकर घूम का आइयो, जरूर मिलेगा। अर बे ओड़े कहाणी थी। अरे इसमें भाई बहुत सीखण नै मिलेगा, सीखोगा तो। हाँ। ज्ञान की बात। अर बेबे सब नै राम राम।